करे मेकअप कोइली रूपावा अखिया में लाइनी गजरा फेरला भली लगा के चम का हो रे बड़का बड़का जामुन हो कि और यार का सिल्पर का रे ई बताओ या के शाम हो गल झाड़ू लगावे के चाही राख करे के चाही ते दुआरी पे बैठल बाड़ू चिबिली के पेड़ तू रोपबू हम चलो बाहर है ओए मत काम बा चले बानी त मने आगना में झोले तो तोहर का नाम बता हम ही बाहरी न जे रोपी जे बाहरी बे हमारा बस के नहीं है जी देखो बात सुन ल दहेज लेके आए भाई दहेज सब सुन लो तो जा द ठीक बा दुआरी पे बैठल बाड़ू न कोनी त गोइठा देखा बटोरले बानी गड़हुल लगावे खातिर देखिए कनो उठा के लेके जासन मत ठीक ना ए सस में बात पोही का कोया मुईबू ओ काहे खातिर पूरी बुनिया अरे हो खेलवाड़िया अरे तोरा पूरी बुनिया खाए के मन करता तो चल बनवा दे तनी खा लिए हम मुँह तबे पूरी बुनिया खेबे मुँहला के एगो बाते अलग हो जाला न हम मुँह जाइम ना तो तोरा के कोई पूछी ना ये इतना जान ली खाए का है ऐसा तहार रहन बा तोहरा के क्यों नहीं की पूछत आई हो क्यों नहीं की पूछत बोला तोरा से का हम बतियाइब हम ही जानत लेला गोइठा अरे मर्द कहता नीनु बेचे के नहीं के चुपचाप गड़ा जाना तो गैस कितना महंगा होखल जाता है गैस तो मिलत नहीं खे हैं हमें को तो बचा के रखल जे तो महंगा होई तो बेचाई और तो घर में अपन काम करी बना खाना बनावे खातिर ठीक ना हां हम जाता नहीं तनी आवत नहीं तोरी काट के ठीक ना जा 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 ना बेटा या खाना बना दी हो का बनाई का चिलबी के सब्जी रोटी अही हो मैया भिंडी के सब्जी रोटी बना दी ठीक ना भिंडी के आलू के हम जाता नहीं जाई ना जो ठीक बा अब घर से देखत रहिए तेरे घूमे मत जाइए जो छिनारी तो रखे सबो काट ले सो संतमाक सती माई घूमे चलती बेचम न की कल रोज जाले तो रोज ओगोरे के कोयले हमरा के छिनारी के कैसे बो करिया बेच दे रही ओई दिन से सकल रही फिर एक साल के बाद फिर गोइठा के पारिया गुल बे करा पथवावे ले हमरा के गोबर माटी फिर बेचवावतिया बचाए हो गोइठा पुअरसी भूसा कैसा इले कुल जने बुझाई तने लिया जाई बड़ा गैस के कमी बाई घरी बा केहू हो केहू के बचवा हां बोली हम बहुत बड़ व्यापारी है गोइठा के घर नया नया भइनी हो अच्छा बा गोइठा उठा गोरहुर पूरा सबरा चिकन चकल लगल त बताओ ना बता रखे हैं हमारा भी रहल हां ते एक आदमी ला काले हम बेच दे अरे त हमारा पर ध्यान दो जाओ हम किन खरीद लीला रही तब ना कांटेक्ट कर हमरा आवत रहिला मर्द हर तीसरा दिन तू बोला ना औरी केहू के बा गांव में दाहिने से पूर्व टोला में जाइयो दाहिने से पूर्व बात हां पूर्व टोला में जाइया तो या गोइठा के खदान में एगो पागल औरत रहले उ 10 रुपए में तरह के दे दी अब जा ओकर घर के जानते रो बूढ़ी को सास वाली ना गइल वाली खेते अच्छा जा तरह के 10 रुपए में दे दी हमरा बाद में हमारा भेट कर कही अच्छा बाबू 10 रुपए में दिवैला पूरा भकू है या हमार नाम लेबा ठीक बाबा चाचा अगर ना बतैला त देख लिया चाचा वना गणिया में भाला कर तुम जा अरे बहुत मादर चोद बस ससुरा है बहुत हरामी बा हो ये सुनो कुल गांव में हो तरह से काठू बेचाई गोइठा हो कोला सता की उत्तर मुंह ले आई गोइठा बा केहू बेचे वाला हो हां उत्तर से पूर्व कोला सय का गोलोकत बा गोइठा खूब सुघरे साका बैठलो बिया है एगो महारानी चालू हो गइल बा हट जाई चिंपी जी ओई गंदी कि फेर और छिनारी को पाई दे ये बुझाता है तन के कोला सा हाफ माइंड बिया का मचिया कहानी है कि हम कुल आवार जौन में गोइठा उठा गड़ी छिपरी कीनत बेचत बानी हां ऐसन बात बा एगो कलश हमारा से कि बात तो कह तो कुल कैसे बा दे दो ले लो हिसाबे में बा हे बानो ठीक है बा मु हिसाबे वाला खोजत नहीं पूरा ले लो होई ई ठीक है लगा 100 रुपए में पूरा मैं 100 रुपए में बढ़िया भेटा गया ठीक है बा दो पैसा ले हम देता नहीं पैसा तो मान लगे गोठी होले बनी खुले में तनी देरी होता बोल के दे कहाँ से खुद की नहीं चल गई पैसा तो बुझा तो भुला गई नहीं का रे बुला जो लेके आ जो लेके आ बेचे गोइठा भागवत थोड़ी बा दे दो ले के पहुंचा दे फिर गोइठा दे दे हम पहुंचा दे नंबर बता दो हम पे स्कैन करवा दे नंबर ऑनलाइन तो ना मैं बुबुलक समझो हो पढ़े लिखे सन है
ये भाई पीएचडी को लगता हूँ अभी मेरा नौकरी लगने वाला जज में राष्ट्रपति बनेंगे भारत का। कॉलस पागलवा भेटाइल बाहर में कॉलस कि पागल ये तो चला बुझाते राष्ट्रपति उप राष्ट्रपति बनेंगे तो करोड़ों मुखर्जी बनेंगे। तो ठीक है बा 100 रुपया ले बुनो तो हम दे दे तल गोइठवा ढोवा ले तनी हम तले देर नहीं लगी ढोए में तले उतना पैसा लेके आ जी ले आओ हैं? चलो हाँ ठीक ना कोनो बात नहीं कि हमारे एक हल्का है गो एक हल्का है गो 100 रुपये में अच्छा दबा दे भौजी अरे मसाज। अरे ठीक है कल के पागल एक ससुराल देख ला नौकर चाकर पैसा पर खरीद लेना पैसा पर टाटा अंबानी से रिश्ता हमारे ससुर के शादी होने वाला बा। हाँ अंबानी को लगा जियो चला कंपनियां हाँ तो रिचार्ज करो 350 के हाँ तो रिचार्ज कराव ले 1 महीना की हाँ। 1 महीना में होला 30 दिन 28 दिन रहला 2 दिन के पैसा बचावे नहीं हाँ। 2 दिन में लगे जा अच्छा हो ठीक है बता रे भैया वो काट के लेवे के मोई ये ओदा बा फेर खबर है तो दियो हम ले जाइब ठीक है कुल व्यवस्था नहीं करो ठीक है बच्चे आम ले लो हाँ 2 रुपया हो 2 रुपया अरे 2 रुपया हो क्यों भरी सी बिल्ली लगी बाबा ए बिल्ली के पेड़ लेबो कोई तो बोली हां राव रे ले देख पैसा है जा ना रख ले पैसा अपन ले इधर आई हो का हो हम उतना सरसों काट के चल आईनी आ तू तेरा झापाते बड़ू खाना पानी ना बनी के अरे अरे गोइठवा कम लागता हो ए ओ तो ज्यादा नींद धक आँखिया में मरचा ठूस देम बेचते नहीं बेच देनी हां कौन ची गुथा के करा के बेचला है केहू के ना केहू के ना तो गोइठा काहे कम लागता है कम बा का हो गांव घर भर में बात तो रे हमरा का दाते तो रे का बाटा तन्या डाटा तन्या आय केहू संगे कौन में का हो केहू अब संगे धामा का तारा के दाव ज्यादा पसंद बालन उनका गोरे मिथला पर आ तुमा पर का खड़ा गोई थारे तो हम तारा 50 रुपया दे रे पात तनी न जबानवा संभार के बोला ना तो एगो जीभिया बानो कोनो तत करता वो धके खींच के ना बोलबो बुझा ए तो दे देगा 100 रुपया सुनो वाले ननी उर बना तनी मार तोर बाकी देख ले बनी रे हारी लिखल ओई लक हेते हो तुमके ला दवा समझ में दे मन बतावेला खाई रुपया ले 5 रुपया कोई दे दो के ओकरा के दे देला सब उनका के धामा कहता कि उनका पत्तोया मगे दे 2 रुपया में अरे हैं देखो ना देलू था अगला महीना में अगला थीतर में हमारा थादी होखे वाला बा पूरा गांव कहबा कि तोन के ना खिया अच्छा नमक के शादी तार तो रोज सास माई मुए वाला बाले सास माई बता दो कोई मुई बोल करे पुड़िया बुनिया हमू बुलाई ना कर अरे सवतिया तोरा त मुंह अगला गांव रहे औ ना जो नरेटिया चिप के मुंगा दे हमरा के हम मर जाई ए जाती अगला ना रही पूरा गांव खाई देख लियो हाय काइल बायो हे मैं कनी बच्चिया के ला और दबा दे तनी दे ले ला आवा हट हमने के गोड़ हाथ दवाई पर गोइठा ले जाता इनके औरी क्या लाओ दबा दी गोड़ बता रहा अयो बाबू लगा यार दबा दो अमी सतमी हाथ दुखाइल का दे बसत मांगाना 1 गोइठा 2 गोइठा ले जा मोरे आगाना ले जा ओ सब पथले बाड़ू आई पथले बाबा फिर के आइल गोड़ हाथ दबावत तो हाथ दबावत तो हैं के अभी खड़ा मेरा रुक के हड़ा अरे महाराज सुनी कैसे आई लेके जाता हिम्मत कैसे बढ़ा ना उठ रहे हैं ना पैसा करा जाता गांव मच्छी में बांध के जाता नहीं कैसे तोरा हिम्मत कैसे बढ़ा गोइठा बेचे के तो हाँ। पहले नु अरे हनुमान बन के पूरा लेके जो के आली जो हनुमान तू बन जा सुपने खा नखे कटवाई बू देखी हाथ मारम गोइठा वाला कट जाई के लक्ष्मण रही तब न लक्ष्मण जैसा सुंदर रामो ना रहन राम एगो नाम रहे कि नाम बल है ए हमारा के तनी इज्जत से पेश आई ई हम कहना कि हम व्यापारी हैं गोइठा उठा के कोई आया चौक पर व्यापारी कोई आया चौक तो हम व्यापारी हैं जनन ये सुनी हम व्यापारी हैं अगर ना दिन खत्म ना तो लगा रहो बेलौड़ा पीने हम बता देते हैं अच्छा जा बेलाउडा ना ले जा पाद के मुट्ठी बाला से ना होई बता दे तुम हम आ ये इज्जत भइला हमन महाराज छोटा नो चतरी पाद के मुट्ठी पारी जरा सब हम चवनी पाद के केवन पदले भरे
तू ही पदले बड़ू ओकरे के मुट्ठी बनले बा बुढ़ावा कहता केहू ले गोड़ हाथ दबा ली हो आ केहू के घर में ले कुछो दे दी हो ठीक ना त मुंह का बात बा चलो फोन करके बताओ तनी आवे तो लाइक के तब तारे काम